स्टूडियो वैशाली। भोले बाबा के जल चढ़ावे रउआ जल्दी आई जी। देखनी सवेरे जाते रहे नेहवा के माई जी, नेहवा के माई जी। भोले बाबा के जल चढ़ावे रउआ जल्दी आई जी। देखनी सवेरे जाते रहे नेहवा के माई जी। छोरी आई न शहर जल्दी चली देवा घर हम रउआ के पाँव परतानी रजऊ देखी जात बाया कसावा देवरावा। भोला जी के जलावा चढ़ावे रजऊ देखी जात बा रहुलावा देवरावा। भोला जी के जलावा चढ़ावे रजऊ। राइटर रंजन संगे जाता बे गायक बिकिया हो। भोले बाबा के जल चढ़ावे दुनु चेला पकिया हो, दुनु चेला पकिया हो। राइटर रंजन संगे जाता बे गायक बिकिया हो। भोले बाबा के बाटे दुनु पूरा चेला पकिया हो। सुनी सुनी राजा जानी हम पाँव परतानी असो देवा घर मेलावा घुमा दी रजऊ देखी जाता बाबे बिकिया देवरावा। भोला जी के जलावा चढ़ावे रजऊ देखी जाता बाबे रंजन देवरावा। भोला जी के जलावा चढ़ावे रजऊ। हवे सावन के सुमारी जल्दी धोली रउआ गाड़ी हमर बतिया के काहे चालतानी रजऊ देखी जाता बस बसवा देवरावा। भोला जी के जलावा चढ़ावे रजऊ देखी जाता बाबे दीपका देवरावा। भोला जी के जलावा चढ़ावे रजऊ। तारक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो वैशाली।